अरे तेरे नाम का सूरापालू साले, मोर एंट्री हे ते। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज हमर बीच में हे नवरंग यादव हे, सीजू मिथुन के नाम से आप मन जानत हो। The ADM show में काफी कॉमेडी वीडियो में आ चुके हे सर ह, अउ सर के एक ठन अभी फिल्म आने वाला हे सरई। त बातचीत कर सर से। सर जय जोहार। जय जोहार। दर्शक मन ला जय जोहार अउ सादर प्रणाम करत हौं। संगवारी हो, 7 जुलाई के हमर फिल्म आवत हे सरई। जैसे आप मन ला यूट्यूब में देखे ल मिलत रहिस हे हमर कॉम्बिनेशन कॉमेडी, अउ ये बार तो जो फिल्म लात हन वो सस्पेंस भी हे, कॉमेडी भी हे अउ रहस्य अउ रोमांस से भरपूर हे। का कुछ एक्सपीरियंस रहिस हे, आप मन यूट्यूब में आ हो, अब बड़े कैमरा में, बड़े पर्दा में आहू, ओला एक्सपीरियंस ला बताते हो शूटिंग स्थल के। यूट्यूब में तो सबसे पहले लाने वाला एडीएम सर ही हे, ओकर बाद अब फिल्म में भी लाने वाला एडीएम सर हे, तो दोनों में जो अनुभव रहिस हे, जब फर्स्ट टाइम यूट्यूब में आए रहेंव तो जो अनुभव रहिस हे वही अनुभव अभी मूवी के लिए होत हे। तो थोड़ा से तो नर्वस हन अभी, पहला फिल्म हे मोर। कैसे टाइप के संपर्क हो रहिस जब सबसे पहली आप मन के एडीएम शो में कैसे संपर्क हो रहिस? एडीएम शो में मैं ह दर्शक रहेंव, एडीएम शो के सब्सक्राइबर रहेंव, सर के फैन रहेंव, मैं ह बहुत पसंद करूँ सर के वीडियो मन ला। तो एक दिन वीडियो डाले रहिस हे कि ऑडिशन रखत हन करके। हाँ, हाँ। तो मैं ह, इच्छा होइस कि मैं ऑडिशन दिला देथंव करके, तो मैं ह गे रहेंव, मई के समय में रहिस हे, तो मैं ऑडिशन दे बर बिलासपुर आए हूँ। हाँ। रहिथों मैं संगवारी हो दुर्ग में, तो मैं दुर्ग से बिलासपुर आए हूँ। ऑडिशन में फिर मिथुन वाले स्टाइल में मिमिक्री करके दिखाए हूँ। सर ला पसंद आइस, तब मोला सेलेक्ट कर लिस। ओकर बाद सफर चलत हे अउ आज बड़े पर्दा तक पहुँचाइस। आप मन आशीर्वाद देव, मया दुलार देव, पसंद करेव मोला, तो आज बड़े पर्दा में देखो संगवारी। ऑडिशन में आ हो, स्क्रिप्ट मिले रहिस होही आप मन ला? हाँ संगवारी हो, स्क्रिप्ट तो मिले रहिस हे, बाकी मैं स्क्रिप्ट ला भुला गे रहेंव। सर ला पहली घाव देखेंव, काहे कोई ला मोबाइल में देखबे, यूट्यूब में देखबे अउ सामने देखबे त जे आदमी जेला बहुत पसंद करथे त हड़बड़ा जाथे, थोड़ा नर्वस हो जाथे। तो महूँ ऐसी नर्वस हो गेंव, भुला गेंव का लिखाए रहिस हे, का बोलना रहिस हे। तो मोला पूछिस, "का करथस तेहा?" कहिके। तो मैं केहेंव, "आवाज निकालथंव लोगन के, एती ओती थोड़ा से हंसी मजाक करथंव, तो करके दिखा" कि। तो मैं हा ऑडिशन में पहला मोर ये रहिस हे डायलॉग, "क्या रे धनिया, साला ऑडिशन दिलाने आए क्या? अपन भी ऑडिशन दिलाएगा, सेलेक्ट होएगा, माँ कसम।" तो सर ला एकदम पसंद आइस। अउ मोला वो सगा करके जो वीडियो आ रहिस हे सर के यूट्यूब में, ओकर तीसरा पार्ट से मोर पहला वीडियो वो हे। सगा के तीसरा पार्ट में मैं हा पहली बार एक्टिंग करे हूँ, तो वहीं से शुरू होइस। पहली बार में आप मन ला लोगन मन पसंद करिस हे, हाँ, का कहना चाहो? आपके जो मिथुन ला तो देखे, बड़े मिथुन ला, लेकिन आपके नाम अब सीजी मिथुन नाम से छत्तीसगढ़ में काफी फेमस हो गए। हाँ, वो ओखर लिए आनंद सर के बहुत बहुत धन्यवाद हे कि मोला एक हर वीडियो में काहे बाकी मन के नाम अलग अलग रथे, लेकिन मोर नाम हर वीडियो में फिक्स रथे मिथुन। तो वो मिथुन के नाम से मोला पहचान दिलाइस हे। अउ दर्शक मन, आप मन के बहुत बहुत आशीर्वाद हे अउ मया दुलार हे कि आप मन मोला स्वीकारेव अउ अपन दिल में जगह देव। तो आज के देखो कहाँ से कहाँ पहुँचा देव। अब आगे के भी आप मन के ऊपर सौंप देहूँ, मया दुलार देहू। जो ये मिमिक्री के बात हे, कब से करत आत हो, कतिक उम्र रहिस होही? मैं तो अइसने अलवा जलवा काखरो भी मजाक उड़ावंव। कोई भी स्पेशल कैरेक्टर मोला मिल जाए ना, तो ओखर नकल करंव। हाँ, हाँ। तो दुकान में अइसने करत रहंव, सब ला हंसावंव, मोर सेठ वेठ मन ला। तो मोर सेठ ह कहे कि अच्छा कॉमेडी करथस यार, पिक्चर विक्चर में काम करे ल जा, अइसे कहे। मैं कहेंव, "कौन रखही मोला?" कहिके, लेकिन एडीएम शो के ऑडिशन वगैरह दे के आएंव, हाँ। तो सर ह मोला पहचानिस अउ मोला रखिस। तो आज आपके सामने नतीजा हवय। त सबके साथ मिलिस हे, आपके घर के साथ हे, अउ जो आप मन जहाँ काम करे ल जात हो सेठ के, हाँ, टाइम वाइम दे आप मन ला? हाँ, सबके सपोर्ट मिलिस हे। घर वाले के तो सपोर्ट बहुत जरूरी हे, काहे एक दिन दो दिन ऐसे शूटिंग में आय ल पड़थे दुर्ग से बिलासपुर, तो ओमन सपोर्ट करथे घर वाले मन। प्लस दुकान वाले जहाँ मैं जॉब करथंव वहाँ बहुत ज़्यादा सपोर्ट करथे। तो मोला अपन काम करे बर मिलिस यहाँ मूवी के भी और वीडियो के लिए भी। शुरू में वायरल नहीं हो रहे हो, पहला वीडियो सगा 3 बना हो, त सेठ मन बोलिस होही, "अरे यार, पहला वीडियो बनाने चले गया छुट्टी मार के।" हाँ। ऐसे बोले रहिस होही का? हाँ, शुरू शुरू में जानते नहीं रहिस ना, नाराज रहते। एडीएम, हाँ, एडीएम शो के पॉपुलैरिटी जानत नहीं रहिस कि कितना दर्शक मन एकर जुड़े हैं, पसंद करथे कहिके। तो शुरू शुरू में थोड़ा से रुकावट आए, मतलब का वीडियो बनाए जाथस, का वीडियो बनाए जाथस, ऐसे टाइप के रहा। जैसे अब ग्राहक मन आए लगिस, कस्टमर मन पहचाने लगिस, आप तो एडीएम शो के मिथुन हो, तब जानिस कि हाँ भाई, ये सही जगह जाथे अउ अच्छा वीडियो बनाथे भी। अब मिथुन भाई, ते यहीं काम कर, अब ते कहीं मत जा। बस ऐसने आशीर्वाद रहो। हाँ, बस ऐसने आशीर्वाद, मया दुलार मिलही, त ईश्वर के कृपा से दोनों काम ठीक चलत हे, दोनों तरफ मैनेज होवत हे, त सपोर्ट मिलत हे। त जो दुकान में रहथो, त आप मिथुन स्टाइल में तो सामान, मतलब ज्वेलर्स दुकान में जाथो, त सोना ल तो ऐसने नहीं बेच, स्टाइल में नहीं, कि नहीं। नॉर्मल रहथो? नॉर्मल रहथों। मन ह, ग्राहक मन आथे ना, तो उल्टा मन मोला, मोर आवाज ला निकाल के बोलथे, "क्या रे?" ऐसे कहिके बोलथे। क्या रे, लेकिन मैं ह दुकान में नहीं बोला, सोझ सोझ भाई काम करथों जी। हाँ। काम के समय काम और शूटिंग के समय शूटिंग के समय शूटिंग। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन कीमती समय दे हो। सरई पिक्चर के बारे में दर्शक मन ला कुछ बोलना चाहो? संगवारी हो, सरई पिक्चर आत हे 7 जुलाई के, आप मन के नजदीकी सिनेमा घर में लगही। जो मया दुलार हमन ला एडीएम शो में दे हो, वो मया दुलार के हमन ला जरूरत हे सरई फिल्म बर। हमर पहला फिल्म हे, बहुत मेहनत करके बनाए हन, अउ ये फिल्म में आप मन ला सस्पेंस देखे ल मिलही, कॉमेडी मिलही, हॉरर मिलही, पूरा पारिवारिक भी, सब चीज के मसाला हे, फुल कॉम्बिनेशन हे। तो आप मन जरूर जाहू संगवारी हो, मया दुलार अउ आशीर्वाद दो 7 जुलाई के। The संगवारी नाम से हमर यूट्यूब चैनल हे, छत्तीसगढ़िया कलाकार मन के इंटरव्यू चलथे और फिल्म के प्रमोशन और प्रमोशन करथन, का कहना चाहोगे? तो संगवारी हो, फिल्म से the संगवारी ये यूट्यूब चैनल जो है भाई, फिल्म से रिलेटेड अपडेट खबर आप मन के बीच में लात रहिथे, नवा नवा कलाकार मन ला, पुराना कलाकार मन ला, सब झन ला आप मन के सामने लात रथे। त बिल्कुल सब्सक्राइब करहू, चैनल ला सपोर्ट करहू। The संगवारी भाई के चैनल है, एकदम सपोर्ट करना है क्या रे? एक आध ठन अउ डायलॉग मार देते हो मिथुन स्टाइल में। अरे तेरे नाम का सूरा पालहूँ साले, मोर एंट्री हवय ते मैं सीन के ट्रेलर में आप मन देखो, यही डायलॉग हवय। चलो, बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के। देखत रहो the संगवारी यूट्यूब चैनल। मैं तोला नइ छोड़ंव वो, किरिया खवा ले तोला नइ छोड़ंव।